तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, स्वागत है तुम्हारे नए वीडियो में भैया। आज मैं हर खाना बनात हूँ संगवारी हो, और आप मन देख सकत हो हमार भात साग तो पूरा गैस में है भैया, है ना। और संगवारी हो, आसपास के नजारा ऐसे टाइप के रहिथे, हमार पानी वानी मंगात हन, ऐसे बर्तन वगैरह साफ करके रहे संगवारी हो। और नीचे में का बोलने से सिलेंडर है, और नीचे में टमाटर, प्याज, आलू, भट्टा जो भी रखे गए सामान है संगवारी हो। और ऐसे बड़े बड़े बर्तन में ना है संगवारी, है ना, बड़े वाला बर्तन में ऐसे टाइप के नजारा है संगवारी हो। और संगवारी ये साइड में हरे भैया, वो मिर्ची, वो बरी, वो सब सब्जी सामान है, है ना, मसाला वसाला जो भी है, ऐसे टाइप के नजारा है संगवारी हो। अभी हमन भात ल तो बनाए हैं संगवारी, आप मन देख सकत हो, भात तो पूरा बन गिस, पक गिस संगवारी हो। और हमार सब्जी अभी भैया, आप मन देख सकत हो संगवारी, हमार सब्जी हरे फूल गोभी संगवारी, फूल गोभी हरे, आलू हरे, भट्टा हरे संगवारी, है ना। तो हमन यहाँ मस्त बनाथन भैया। और एक साइड हमन काटे संगवारी टमाटर, टमाटर बाद में डालना संगवारी, थोड़ा भी लेट है। तो ऐसे टाइप के नजारा हरे संगवारी हो। तो संगवारी हो, मिलबो हमन अगले वीडियो में। यही आप मन ला दिखाना जैसे संगवारी हो, ऐसे टाइप के नजारा। जैसे हमन थोड़ा सा बाहर भी नजारा दिखाता हूँ। चलो संगवारी, वीडियो में बने रहा। तो संगवारी हो, ये साइड में आया था बालकनी में, और आप मन ला मैं दिखाना चाहूँ संगवारी हो, ये साइड के नजारा। आप मन देख सकत हो संगवारी हो, नीचे में मछली बाजार वगैरह, सब्जी वगैरह है संगवारी हो, खोलिन ये साइड, है ना, दुकान फुकान। और संगवारी हो, हर रेलवे स्टेशन भैया, है ना। और ये साइड पटरी वटरी जो ये पार है, ते मन चालू नहीं होइन, वो साइड के मन चालू होइन संगवारी हो, ऐसे टाइप के नजारा हरे। और ये साइड ताड़ी वाड़ी पेड़ है, धान के नजारा आप मन ला दिखा रहे संगवारी हो, ज्यादा नहीं दिखाम। तो संगवारी हो, ऐसे टाइप के आप मन नजारा दिखाम संगवारी हो, ये साइड के जो कि बाहर साइड के नजारा है ना। अभी मैं अंदर में हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, हमन मिलबो अगले वीडियो में संगवारी हो। तब तक के लिए आप सबको जय वाला, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। वीडियो लाइक करना, फॉलो करना, सब्सक्राइब करना। माय चैनल, this is हम लोगों का किचन रूम। मिलेंगे हम लोग अगले वीडियो में।